संगवारी मन ला सादर जय जोहार हे, राम राम हे। उम्मीद करत हूँ कि आप मन सब कुशल मंगल, सब बढ़िया होहव। तो संगवारी हो, हमन ह, हमर मन के जेन काम हवय, ओह अभी जंगल म चलत हवय, पौधारोपण। तो संगवारी हो, जेन पौधारोपण के ओखर नजारा आप मन ला दिखाबोन कि यहाँ के जेन पौधारोपण हे, चलत हवय, ओखर बारे म दिखाबोन संगवारी हो। तो चला हमर साथ बने रह। हवन तो हवन ना। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, ए हरे हमर कका, अभी ए ह जावत हे पौधा बर, अउ पौधा ओती बर ले लाबोन तो एखर नजारा भी दिखाबोन, पौधा लाबोन तेखर। अउ ई मन हरे, ए देख सकत हो, गन्नू भाई हे हरे, ए भी पौधा बर जावत हवय, ए देख सकत हो कैसे धर के चलत हवय, ए हरे। अउ ए हरे संगवारी हो, ए जंगल हरे, जिहाँ पौधा लगत हवय, ए देख सकत हो। उहाँ अज्जू भाई हवय, वो देख सकत हव, ओहा ओहू पौधा बर जावत हवय। संगवारी हो, देख सकत हव, अपन है हमर साथ म भाई हवय, अभी एहू पौधा लाय ल जावत हवय, ओखर बाद फिर हमन ह पौधा लगाबोन। तो चलो संगवारी हो, हमन ह चलथन पौधा बर, तो फिर हमन ह आगे के वीडियो आप मन ल दिखाबोन। तो चलो संगवारी हो, चलथन हमन ह। देख सकत हव, ए नजारा कतका सुग्घर दिखत हवय यहाँ जंगल के। संगवारी हो, आप मन यहाँ के जेन जंगल के नजारा हे, ओला आप मन देख सकत हव कि यहाँ कतका सुग्घर जेन नजारा हे, वो दृश्य हे, कतका सुग्घर दिखत हवय। ए देख सकत हव संगवारी हो, यहाँ जंगल म पौधारोपण होवत हवय। अउ जेन हमर संगवारी भाई हवय, उमन ह अभी पौधा लाए बर जावत हवय। तो अभी पौधा लाबोन, ओखर बाद हम एमा पौधारोपण करबोन। संगवारी हो, आप मन देख सकत हव कि ये जेन संगवारी भाई हवय, इमन पौधा डोहारत हवय। देख सकत हव आप मन ह, ये लाइन से धरे हे, जेन मन 5 फीट म धरे, इसे ढंग के इमन डोहारत हवय, देख सकत हव। ये संगवारी हो, देख सकत हो, हमर कका ह बिना हाथ पकड़े ह मुड़ी म बोई के पौधा लेगत हवय, टूरी बानी लेगत हवय, देख सकत हो आप मन ह। आप मन देख सकत हो संगवारी हो, जेन हमर कका हवय, ओह पौधारोपण करत हवय। अच्छा। हव, तो जम्मो संगवारी से यही उम्मीद हवय कि आप मन ह, मतलब कि, पौधारोपण करे करव, ताकि पृथ्वी ला स्वस्थ रखव अउ अपन स्वस्थ रहव। देखा तो कका ला। तो आप मन देख सकत हो संगवारी हो, जेन हमर गन्नू भाई हवय, ओहा अभी पौधारोपण करत हवय। अभी पौधा डोहारिस हे, ओखर बाद यह पौधारोपण करत हवय। आप मन देख सकत हो कि कतका सुग्घर एह पौधा लगावत हवय, ये देख सकत हो आप मन ह। तो संगवारी हो, आप मन जरूर अपन आसपास के जेन क्षेत्र हे, ओमा पौधारोपण लगाए करव, ताकि आप मन ह स्वस्थ रहव और मस्त रहव। तो संगवारी हो, आप मन ला सादर जय जोहार हे, राम राम हे। उम्मीद करत हव कि ये वीडियो आप मन ला बहुत अच्छा लगही। तो आप मन जरूर हमला मया दुलार बनाए रखे संगवारी हो।